नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज बान हेरने का मंत्र विधि विधान सहित बताहाँ। जेन भाई ह बान हेरहा, मैं विधि बताहाँ तइसने हेरहा, वो केसनो बान मार रहा है, वो हिकल जही। अब ओकर विधि सुन। सात ठा बंगला पान, सात सुपारी, सात हरदी, बंदन, चूड़ी पाठ, लौंग लेची, एक दारू, गांजा, एक नरियर, 11 नींबू, अतना सामान लगही। अब मंतर बतात हूँ। 12 भाट बंगाल, कौरू नगर, नगर त्रिया राज, छड़ बान, अक्कड़ बान, अग्नि बान, धूर बान, पानी बान, नांग बान, बरम बान, शक्ति बान, चूड़ी बान, एकसन बान, फुलही बान, सुखड़ी बान, मोर तिरे, मोर गुरु तिरे, महादेव पार्वती के तिरे, मोर तिरे, सबो बान के विद्या तिराज। दोस्तों, ये मंतर हे। अब एला प्रयोग कैसे करना, तेला एक ठा तो समझावत हूँ। एक ठा नया बटकी, नया बटकी में साफ पानी भरना है। अब मरीज के ओकर गोड़ ला धोवा के, वो चप्पल पहिर के आही अउ बटकी में रखही। गोटी माटी कुछ मत रहा ओकर गोड़ में, पूरा साफ धोवा के वो बटकी में रखही। अउ ये मंतर ला पढ़ही 21 घाव। मंतर ला पढ़ के फूंक मारही। जेन भी गोटी मार रही तो बटकी में हिकल जही। गोटी मार रही तब हिकलही, बान मार रही तब, अउ नहीं मार रही हिकलही कहिबे त नहीं हिकले। मतलब कुछ भी गोटी मार रही, अग्नि बान मार रही, नींबू मार रही, चावल मार रही, जेन भी जिनिस में मारे ते पानी में हिकलही बटकी में। जय माँ काली।